आइले असो कुंभ के नहनवा हो, केतना लोग के लेके गइल जनवा। आइले असो कुंभ के नहनवा हो, केतना लोग के लेके गइल जनवा। 145 बरस पर आइल ई नहनवा, 145 साल पर आइल ई नहनवा। गौआ शहर के लोगवा उमड़ल सब प्रयाग नहनवा, गौआ शहर के लोगवा उमड़ल सब प्रयाग के नहनवा। 29 जनवरी 2 बजे के रतिया मचल भगदड़वा, चली गइल केतना लोग के जनवा। 29 जनवरी 2 बजे रतिया के मचल भगदड़वा, चली गइल केतना लोग के चली गइल केतना लोग के ओही में जनवा। केतना तिरियवन के मांगी सुन भइल, केतने बहिनियन के गोदी सुन भइल, केतने बहिनियन के गोदी सुन भइल, केतने तिरियवन के मंगिया उजरल। घरवा हो गइल सुन सुन हो, आइले असो कुंभ के नहनवा। केतनन के घरवा भइल सुना हो, आइले असो कुंभ के नहनवा। ले गइल केतनन के जनवा हो, आइले असो कुंभ के नहनवा। आफत में पड़ी गइल आफत में पड़ी गइल परनवा, आफत में पड़ी गइल उनकर परनवा। आइल असो कुंभ के नहनवा हो, केतनन के ले गइल जनवा। आइल असो कुंभ के नहनवा हो, केतनन के ले गइल जनवा। केतना लोग के हाथ टूटल, केतना लोग के गोड़वा, केतना लोग के हाथ टूटल, केतना लोग के गोड़वा। केतनन के गइल परनवा हो, आइले असो कुंभ के नहनवा। केतनन के चल गइल परनवा हो, आइले असो कुंभ के नहनवा। आइले असो कुंभ के नहनवा। केतने गवने आपन जनवा हो, आइले असो कुंभ के नहनवा। केतने बहिनियन के मांग सुन भइल, केतने महतरियन के गोदी सुन भइल, केतनन के सुजरी गइल घरवा हो, आइले असो कुंभ के नहनवा। केतनन के उजरल, केतनन के उजरी गइल घरवा हो, आइले असो कुंभ के नहनवा। केतने गवले आपन जनवा हो, आइले असो कुंभ के नहनवा। बड़ी दर्दनाक गाना है। अगर आप लोगों को अच्छा लगे तो लाइक कीजिएगा, मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिएगा, कमेंट में बताइएगा कि ये दर्दनाक गाना आप लोगों को कैसा लगा।